अगर आप भी चाहते हैं TRS फिल्म्स का ऑडियो वीडियो सबसे पहले आपके पास पहुंचे, तो लाल बटन दबाकर चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें। क्या नाम है? कौन बोला? मीरगंज गोपालगंज। शादी हम कईनी बड़ा पचतईनी शादी हम कईनी बड़ा पचतईनी कैसे बताई तो ये तू। अरे सुना तारे कि साजे में हर गईला सूता नहीं करे देला जूर कि साजे में हर गईला सूता नहीं करे देला जूर साजे में भी गईला सूता नहीं करे देला जूर। क्या नाम है आपका? कौन बोला? मीरगंज गोपालगंज। शादी हम कईनी रे यारावा कईनी बड़का गलती रे कईनी बड़का घर काहे रे साज होते हमारा पे मेहरी चावाए लागे चलती रे कितना बताई हम तो हके यार माटी में मिलाई देले इज्जत हमार हाला ऐसे कइले हमारा परबू। अरे क्या बोलक रे हाला ऐसे कइले हमारा परबू सुन के लागल बारा दुख। अरे कोरिया लक्का कि साजे में हर गईला सूता नहीं करे देला जूर कि साजे में हर गईला सूता नहीं करे देला जूर साजे में भी गईला सूता नहीं करे देला जूर नहीं करे देला जूर करे देला जूर साजे में भी गईला सूता करे देला जूर। सूरज सावरिया सना पिसुरीला मारता हम पे ताना रे हर कहला रे सरवन संदीप हम कैसे बताई करत में हरी बहाना रे घरावा में चलता रे मेकअप सजा के लागत कि छोरा जी पागल माना के मन जलाता ते सुन रे का देखल रे मन जलाता ते सुन रे यारवा देखा के अपन लू सब पकड़ लेना ओकरा के कि साजे में हर गईला सूता नहीं करे देला जूर कि साजे में हर गईला सूता नहीं करे देला जूर साजे में भी गईला सूता नहीं करे देला जूर शादी हम कईनी बड़ा पचतईनी अरे रे यारा शादी हम कईनी बड़ा पचतईनी कैसे बताई तो ये तू। अरे सुना तारे कि साजे में हर गईला सूता नहीं करे देला जूर कि साजे में हर गईला सूता नहीं करे देला जूर साजे में भी गईला सूता नहीं करे देला जूर। मीरगंज गोपालगंज।